जय जगन्नाथ नमस्कार। सप्तम राज्य पुस्तक महोत्सव 2025 ए मनज्ञ समावेश सारस्वत उत्सव दूरदर्शन अगणित दर्शक मानू आम हृदय स्वागत करुचु, प्रीतिभर अभिनंदन जनाऊँ। पुस्तक केवल पृष्ठार परिसंख्यान नुहे अथवा शब्दर संभार नुहे, पुस्तक आम चेतनार वार्तावह, गोटे सुप्त स्वप्न को जाग्रत करिथाए। पुस्तक से गोटे सृष्टि को गभीर भाव में अनुशीलन करने पुस्तक आमको दे थाए गोटे अंतर्दृष्टि। गोटे जातिर इतिवृत्त होता है पुस्तक, गोटे माटीर कला साहित्य संस्कृति को गरिमामंडित करिथाए पुस्तक। वास्तविक कहले पुस्तक मनीष को मनीष करिथाए। ओडिशा राज्य सरकारंकर भाषा साहित्य संस्कृति विभाग आनुकूल्य आयोजित होतिबा ए सप्तम राज्य पुस्तक महोत्सव 2025 स्वतंत्र अधिवेशन में आम आसतु साउंटिबा कौन रही लेखक पाठक और प्रकाशकंकर अनुभव और अनुभूति आमर ये स्वतंत्र उपस्थापन में। आसतु परखी नवा पाठकंकर कौन रही मूड आमर ये स्वतंत्र प्रस्तुति में। आसतु मोबाइल कंप्यूटर एवं ई बुक्स भली डिजिटल दुनिया रे अनेक कहते पुस्तकर महत्व कमी जाउछि, किंतु वास्तव में बहिर विकल्प नहीं। भुवनेश्वर रे आयोजित सप्तम ओडिशा राज्य पुस्तक महोत्सव प्रमाणित करिछि छापा बहिर आकर्षण आज भी जीवंत। अक्षर पुस्तक मेला एमिति एक मंच जेउठी लेखक पाठक प्रकाशक एकाठी होई पारिछन्ते। गल्प प्रबंध उपन्यास कविता और संस्कृतिर घटी महासंगम। गोटे स्थान रे मिलुछि पाठकों सबु प्रकार पसंदर पुस्तक। राज्य स्तरीय पुस्तक मेला अक्षर एमिति एक सांस्कृतिक महोत्सव पलटि जार किंचित अनुभव कौनसी मोबाइल के कंप्यूटर स्क्रीन रे मिलिब नाही। डिजिटल अवसाद और क्लांति पुस्तक ही दे थाए आश्वस्ति। जेतेबेले पाठक धीरे धीरे बहिर पृष्ठा उलटाए नुआ विषय खोजे, सेतेबेले मिलिथाए पठनर असल आनंद। छपा पुस्तक ज्ञान आहरणर माध्यम सह पठन प्रति एकाग्रता और आत्मीयता बढ़ाई थाए, जहा साधारणतः ई बुक्स रु मिली न थाए। पुस्तकर प्रतिटी पृष्ठार वासना एवं पुस्तक को हाथ में धरिबार अनुभव पाठक को भावनात्मक दुनिया को नहीं जाई थाए। पीढ़ी जेते बदलू तथापि बहिर आदर रही रहिथिबो। आउ जेते पाठक सृष्टि हेबे लेखक सेतिके उत्साहित हुई साहित्य को आगे नेबे। पुस्तक एक विचार, एक चेतना। पुस्तक मेला समस्त बयसर पाठकों कल्पना शक्ति को परिपुष्ट करिथाए। पुस्तक काहापई नुआ दुनियार द्वार खोले तो काहाकु प्रेरित करे, काहार दृष्टिकोण को प्रोत्साहित करे तो काहाकु मिलिथाए साथी। कहबाकु गले कल्पना, संवेदना
ଏବଂ ଜ୍ଞାନର ଅସଲ ଶକ୍ତି ମିଳିଥାଏ ପୁସ୍ତକରୁ। ଅକ୍ଷର ପୁସ୍ତକ ଉତ୍ସବ ଏହାକୁ ସାକାର କରୁଛି। ଯାହାଙ୍କ ଗୀତ ଗୁଣୁଗୁଣୁ ହୁଏ ସାରା ଓଡ଼ିଶା। ଯୁବପିଢ଼ି ଯେତେବେଳେ ପ୍ରେମରେ ଧକ୍କା ଖାଏ ଅବା ଧୋକା ଖାଏ, ଯାହାଙ୍କ କବିତାରେ ସେ ଖୋଜି ପାଏ ପ୍ରେମକୁ। ଆମ ସମୟରେ ଜଣେ ଚର୍ଚ୍ଚିତ ଗୀତିକାର, ଜଣେ ଅନନ୍ୟ ସାରସ୍ୱତ ସାଧକ ପଞ୍ଚାନନ ନାୟକ ଆମ ସହିତ ରହିଛନ୍ତି। ସାର୍, ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛୁ। ତେବେ ଆପଣ କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ଓଡ଼ିଆ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର ଏ ଯେଉଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଉପସ୍ଥାପନା ରହିଛି ରାଜ୍ୟ ପୁସ୍ତକ ମହୋତ୍ସବ 2025, ଏ ଆମ ସାହିତ୍ୟକୁ କିଭଳି ରୁଦ୍ଧିମନ୍ତ କରିବ? ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଓଡ଼ିଶାର ସମସ୍ତ ପାଠକ ଶ୍ରୋତା ଏବଂ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ମୁଁ ହାର୍ଦ୍ଦିକ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ଗୀତିକାର ପଞ୍ଚାନନ ନାୟକ। ଏଇ ସପ୍ତମ ରାଜ୍ୟ ପୁସ୍ତକ ମେଳା ଗୋଟେ ନିଆରା ଢଙ୍ଗରେ ହେଇଛି ଦେଖୁଥିବେ, ଏବଂ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ସଂସ୍କୃତି ବିଭାଗର ତରଫରୁ ଏଇଟା ହେଇଛି। ଏବଂ ମୋତେ ତ ମୁଁ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ସବୁଦିନ ଆସୁଛି, ମୋତେ ଲାଗୁଛି ହଁ ଗୋଟେ ଜାଗାରେ କେଉଁଠି ବୁଲୁଛି, କଫି ଟିକେ ପିଉଛି, ବହି ଟିକେ ପଢ଼ୁଛି, ଆଉ ଟିକେ ଭୋକ କଲେ ଟିଫିନ୍ ଟିକେ କରୁଛି। ସବୁ ପ୍ରକାର ଇଏ ରଖାହେଇଛି। ଆଉ ମହାପୁରୁଷମାନଙ୍କର ଆମର ଯେଉଁ ମହାମନୀଷୀମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ସାଙ୍ଗରେ ଠିଆ ହେବାର ଇଏ ହେଉଛି। ମହାଭାରତ କଥା କୁହନ୍ତୁ, ଶାରଳା ଦାସ କଥା କୁହନ୍ତୁ, ଏବଂ ବାଜିରାଉତ ଇଏ କଥା କୁହନ୍ତୁ, ରମାଦେବୀଙ୍କ କଥା କୁହନ୍ତୁ, ସବୁ ଜାଗାରେ ଅନ୍ୟ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କଥା କରାଯାଇଛି। ଏବଂ ଏଇଟା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ଗୋଟେ ନିଆରା ଢଙ୍ଗରେ ରାଜ୍ୟରେ ପୁସ୍ତକ ମେଳା ହେଇନି, ଏବଂ ଲୋକମାନେ ବହୁତ ଖୁସି। ଏବଂ ବେପାର ବି ମୁଁ ଯେତିକି ବୁଝିଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ଷ୍ଟଲ୍ ବୁଲୁଛି, ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ନା ବଢ଼ିଆ ଚାଲିଛି, ବହୁତ ଭଲ ହେଉଛି, ଲୋକଙ୍କର ପଢ଼ିବା ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ବଢ଼ୁଛି। ଏଇଟା ହିଁ ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ଶୁଭ ଖବର, ଆମ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ପାଇଁ। ସାର୍, ଯୁବପିଢ଼ି ବିଶେଷ କରି କିଭଳି ଭାବରେ ସାହିତ୍ୟ ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହେବେ, ଏହାକୁ ନେଇକି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର ଆଉ କିଛି ପରିକଳ୍ପନା ରହିଛି କି? ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ମାନସିକତା ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ନା, ସେତେବେଳେ ସବୁକିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ। ବର୍ତ୍ତମାନ ତ ମୋତେ ଲାଗୁଛି ବର୍ତ୍ତମାନ ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢ଼ି ଯେଉଁ ଆସୁଛି, ଆମ ପରେ ପରେ ଯେଉଁ ପିଢ଼ି ଆସୁଛି, ଆମଠାରୁ ବେଶୀ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ଼ ସେମାନେ ସାହିତ୍ୟ ପାଇଁ। ମୁଁ ପୁସ୍ତକ ମେଳାରେ ତ ଏତେ ଯୁବପିଢ଼ି ଲେଖକ ମୁଁ ଭେଟୁଛି ସବୁଦିନେ, 15, 20, 25, 30 ଗୋଟେ ଜାଗାରେ ଛିଡ଼ା ହେଉଛନ୍ତି, କଫି ପିଉଛନ୍ତି, ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି, ସାହିତ୍ୟ ବୋଲି ଚର୍ଚ୍ଚା କରୁଛନ୍ତି। ଏବଂ କାହା କାହା ବହି ଆସିଲା, ଆଉ କାହାର ଆସିବାର ଅଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କଥା ତାଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ଉତ୍ସାହ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି, ଏଇଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ପାଇଁ, ଓଡ଼ିଶା ପାଇଁ, ଆମ ଅସ୍ମିତା ପାଇଁ, ପରମ୍ପରା, ସଂସ୍କୃତି, ଐତିହ୍ୟ ପାଇଁ ଗୋଟେ ଶୁଭ ଖବର କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ। କଂକ୍ରିଟ ସହରରେ ଜୀବନର ସଂଘର୍ଷରେ, ଯାତନାର ସଂଘାତରେ ଯେତେବେଳେ ଆକ୍ତାମାକ୍ତା ହୋଇଛି ଜୀବନ, ସେତେବେଳେ ମନ ଖୋଜୁଛି କବିତାର କେଇ ଧାଡ଼ି ଶୁଣିବା ପାଇଁ। ଆମ ସହିତ ରହିଛନ୍ତି ଆମ ସମୟରେ ଜଣେ ଏଭଳି ପ୍ରାଞ୍ଜଳ ଗୀତିକାର, ଜଣେ ସଂଳାପ ଲେଖକ ସ୍ଥିତ ପଟ୍ଟନାୟକ। ଆସନ୍ତୁ ସ୍ୱାଗତ କରିବା ତାଙ୍କୁ ଆଜ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ, ଆଉ ତାଙ୍କଠାରୁ ଶୁଣିବା କିଛି ମନଛୁଆଁ କବିତା। ସାର୍ ନମସ୍କାର, ସ୍ୱାଗତ କରୁଛୁ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର। ସାର୍, ସାହିତ୍ୟ ଆଜି ଯେଉଁ ମହାପର୍ବରେ ଆମେ ସମସ୍ତେ ସାମିଲ ହୋଇଛି, ଗୋଟେ ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ଏହା କିଭଳି ଭାବରେ ଆଦୃତ କରିବ, ସାହିତ୍ୟ ମନସ୍କ କରିବ, ଯେ ସେମାନେ ସାହିତ୍ୟ ସଂରଚନାରେ ନିଜକୁ ନିମଗ୍ନ କରିପାରିବେ? ଆକ୍ଚୁଆଲି ଅଂଶୁମାନ ବର୍ତ୍ତମାନ ସାହିତ୍ୟଟା ଆଉ ପାଠକମାନେ କମୁଛନ୍ତି ଏଥିପାଇଁ ବିକଜ ଆଜିର ଯୁବପିଢ଼ି ମାନେ ଶୁଣିବା ପାଇଁ ଅଡିବଲଟାକୁ ବେଶୀ ପସନ୍ଦ କରୁଛନ୍ତି, କି ଦେଖିବାଟାକୁ ବେଶୀ ପସନ୍ଦ କରୁଛନ୍ତି। ପଢ଼ିବାଟା ଅଭ୍ୟାସଟାକୁ ଧୀରେ ଧୀରେ ସେମାନେ ହରାଇ ଦେଲେଣି। ଜେନେରାଲି ସେମାନେ ଏକାଡେମିକ୍ ହିଁ ପଢ଼ୁଛନ୍ତି, ନୋଭେଲ ଫୋଭେଲ ପ୍ରତି ରୁଚି ବହୁତ ପରିମାଣରେ କମିଗଲାଣି। ଏସବୁ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏଇଭଳିଆ ବୁକ୍ ଫେୟାର ହଉ, ଆଉ ଯୁବପିଢ଼ିମାନଙ୍କର ଆକର୍ଷଣ ଦେଖିକି ବହି ଉପରେ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି। ମୁଁ ମଝିରେ ଭାବୁଥିଲି ଯେ ବୋଧେ ଯେଉଁ ବୁକ୍ସ କିଣା ହେଉଛି ଜେନେରାଲି ଓଲ୍ଡ ଏଜ୍ ପିପଲ୍ ମାନେ କିଣୁଛନ୍ତି, ବଟ୍ ଲାଷ୍ଟ 2 ବର୍ଷ ହେଲା ମାର୍କ କରୁଛି ଯୁବପିଢ଼ିମାନେ ଯେଉଁ ଆଗ୍ରହ ଦେଖାଉଛନ୍ତି ବୁକ୍ସ ପାଇଁ, ନୋଭେଲ୍ସ ପାଇଁ, ବହି କିଣିଲା ପରେ ଯେମିତି ସେମାନେ ଫୋନ୍ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଜଣାଉଛନ୍ତି ସାର୍ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା, ପ୍ରପର୍ ଲାଇନ୍ କହୁଛନ୍ତି, କେବଳ ମୁଁ ବି ଯେମିତି ଫୋନ୍ କରେ ଅଲଗା ଲେଖକମାନଙ୍କର ବହି ପଢ଼ିଲା ପରେ। ସୋ ଏଥିରୁ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ଆକର୍ଷଣ ତ ବଢ଼ୁଛି। ସୋ ଆମେ ଯେଉଁ ଭାବନାରେ ଥିଲୁ ଯେ ନାଇଁ ଯୁବପିଢ଼ି ମାନେ ବେଶୀ ମନଧ୍ୟାନ ଦେଉନାହାନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ତ ଇଂଲିଶ ମିଡ଼ିୟମରେ ପଢ଼ିଲେଣି, ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟକୁ ଏତେ ପ୍ରଚଳନ କମିଗଲାଣି। ଇଟ୍ସ ନଟ୍ ଲାଇକ୍ ଦ୍ୟାଟ୍। ତଥାପି ସେ ଯୁବପିଢ଼ି ଅଛନ୍ତି, ଆଉ ଯେଉଁମାନେ କି ସାହିତ୍ୟକୁ ଆଦୃତ କରୁଛନ୍ତି, ଖୁସିର କଥା। ଆପଣଙ୍କ କବିତାରେ, ଆପଣଙ୍କ ଗୀତ ଭିତରେ ଗୋଟେ ସମନ୍ୱୟ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ଆପଣଙ୍କ ଗୀତରେ କବିତା ଥାଏ, କବିତାରେ ଗୀତ ଥାଏ, ତେବେ ଆପଣ ଏ ସମନ୍ୱୟକୁ କିଭଳି ଦେଖନ୍ତି?
ମୁଁ କିଛି ଚିନ୍ତା କରି ଲେଖେନି ମୋତେ ଯେତେବେଳେ ବି ମୋତେ ଲାଗେ ଇଟ୍ସ ଏ ଡିଭାଇନ୍ ପାୱାର ଯେତେବେଳେ ମୁଁ ଲେଖେ ମୋ ହାତ ଚାଲେ ମୋ ଥଟ୍ ପ୍ରୋସେସ୍ ଗୀତିକାରର ଜୀବନ ପୁରା ଭିନ୍ନ ଆମ ଗୋଟେ ପରିଧି ଭିତରେ ବାନ୍ଧି ଦିଆଯାଏ ଆମର ସବଜେକ୍ଟ ଏଇଆ ସିଚୁଏସନ୍ ଏଇଆ ସୋ ଆପଣଙ୍କୁ ଲେଖିବାକୁ ଏଇଆ ପଡ଼ିବ ୟାରି ଭିତରେ ରହିବାର ଅଛି ଗୋଟେ ଗୀତିକାରର ଜୀବନ ଗୋଟେ ତା ପରିଧି ଭିତରେ ରହିଯାଏ ସଙ୍ଗୀତ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ପ୍ରଯୋଜକଙ୍କର ଗୋଟେ ଇଣ୍ଟରଫେରେନ୍ସ ରହେ ପ୍ରାୟ ସେଥିପାଇଁ ଆମ ପାଖରେ ଓଡ଼ିଆ ପାଇଁ ଆକାଶ ବହୁତ କମ୍ ଥାଏ बट व्हेन इट्स अबाउट द पोएट्री कविता सो सेतेबेले आम मानक पाखे संपूर्ण ओडियार स्वाधीनता रही था आउ से कहीं हस्तक्षेप करंतिनी सो से तार छविटा भिन्न आसे मु चेष्टा करे किसी पोएटिक थॉट को मो गीति कवितार गीत भितर पशेयापाई सो कम लाइन के अधिका कथा कहीहब सेटा हूँ गीतिकार बहादुरी एवं तारी प्रचेष्टा मु सदाले करे बासी चादर तले निजक लुचेई से कलंकित अनिद्रा राति को कहीं भोगुच कुहत एबे फेरी जिबार बेल गंभारी घरे पड़िथिबा आईना पोछि निजक थरे देखिनियो चुट्टी बांधी फुलटे खोसी अलता बोली निजक ढांकी नियो से बनारसी ओढ़णी रे रंग तुली धरी आंकी नियो निजक नुआ करी थरे मन खोली हस तो जानिଯିब तुमे भी बंचिज। काकर टोपार आखिरे से जीवन को साउंटती मेघ को दर्पण करी निजक कवितार सजाती आम सहित रही आम समय जड़े तरुण प्रतिभा स्वागतिका मिश्र स्वागत करुच्छ आपको बहुत बहुत धन्यवाद भाई समस्त को नमस्कार दूरदर्शन टीवी को बहुत बहुत धन्यवाद एमती गोटे प्लाटफर्म जोगे दी पुस्तक मेला आपन को कौन लगे युवपीढ़ी कंप्यूटर स्क्रीन रु बाहरी मोबाइल स्क्रीन रु बाहरी साहित्य बही पढ़े और साहित्य मनस्क हेबे आमको देखी लगुनि साहित्य मनस्क है आम हो बोली तो ये आसी पहुँचीचु ना आउ युवपीढ़ी को लेकिन जी प्रश्न आसूँ मत धीरे धीरे आप इंस्टाग्राम देखु सोशल मीडिया देखु बर्तमान मत लगुच हाँ कौटि ना कौटि गोटे रिफर्मेशन चली कौटि ना कौटि साहित्य आड़ को ढलुंट तबे इंटरनेट जमाना रे ओडिया साहित्य को आहरी गतिशील करने आमको आउ कौन करने को पड़ो प्रथम कथा हूँ करने पूर्वर आमको साधना करने को पड़ो केवल जे इंटरनेट रो यूज़ करवा कि सोशल मीडिया रो यूज़ कर दे किसी सस्ता लेखा भी आग को पड़ोची आ जोटा कि आम पर पीढ़ी हुए तो आम भी आम पर पीढ़ी भी से गुटाक ही मानदंड बोली धरी नेले किंतु ता देहर टिके बाहर को आसिक एक्चुअली साधना करने को पड़ो पुराणा मान को पढ़ा पड़ो आम पीढ़ी मान को पढ़ा पड़ो ताहले आम जानिबा जे आमर माने बैकबोनटा कौन से जिनसटा जानिले ही आम आग को बढ़ी पारिबा। 3 वर्ष तले गोटे क्षुद्र चलचित्र आम समस्त मन को आंदोलित करुला से क्षुद्र चलचित्र ना थिला व्यासे शुणुच व्यासंक मनरे जो कोह थिला जे ओडिया सारस्वत जगत को नहीं ओडिया बही को नहीं तार जे लेखक थिले सुमित पंडा आम सहित रही सुमित भाई आपको स्वागत करुछु। नमस्कार। आपन को आज कौन लगे जे व्यासंकर जो क्षोभ थिला ओडिया साहित्य को नहीं ओडिया बही बिक्री को नहीं ता जे महोत्सव देखले आपन कौन लगे व्यासंक क्षोभ सरिलाणी ना एबे भी अछि
ନା ଏବେ ମୋତେ ଲାଗୁଛି ଆମ ଯୁବପିଢ଼ି ଧୀରେ ଧୀରେ ଆକୃଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଆଉ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ପ୍ଲାଟଫର୍ମ ହେଉ କିମ୍ବା ଆମର ଏଇଠିକାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ରାଜଧାନୀରେ 3ଟା ପୁସ୍ତକ ମେଳା ପଡ଼ିଲାଣି। ରାଜଧାନୀ ପୁସ୍ତକ ମେଳା ପଡ଼ିଲା, କଳିଙ୍ଗ ପୁସ୍ତକ ମେଳା ପଡ଼ିଲା, ଷ୍ଟେଟ୍ ବୁକ୍ ଫେୟାର ପଡ଼ିଲା। ତ ଏଥିରେ ବହୁତ ଫୁଟଫଲ୍ ହେଉଛି। ଲୋକମାନେ ଆମ ବିଶେଷ କରିକି ଆମ ଯୁବପିଢ଼ି ମାନେ ହିଁ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ଼ ଅଛନ୍ତି। ସେଇଟା ବହୁତ ଖୁସିର କଥା କି ଆମେ ବହି ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହେବା ଆଉ ଏଇ ବହି ହିଁ ଗୋଟିଏ ଯିଏ କି ଆମ ଜୀବନ ସାଥୀ ଯିଏକି କେବେ ଆମକୁ ଧୋକା ଦିଏନି ବରଂ ଆମକୁ ଆମ ବାଟକୁ ଆଲୋକିତ କରିଥାଏ। ଆଉ ମୁଁ ଚାହିଁବି ଆହୁରି ଆହୁରି ଆମ ସାହିତ୍ୟର ପ୍ରେମରେ ଯୁବପିଢ଼ି ପଢ଼ନ୍ତୁ, ନିଜ ପ୍ରେମିକାକୁ ଭୁଲିଯିବେ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କହୁଥିଲେ ସାହିତ୍ୟର ପ୍ରେମରେ ପଢ଼ନ୍ତୁ ପ୍ରେମିକାକୁ ଭୁଲିଯିବେ। କିନ୍ତୁ ଏ ସାହିତ୍ୟର ପ୍ରେମରେ ପଢ଼ିବାକୁ ହେଲେ କ'ଣ କରିବାକୁ ହେବ ଗୋଟେ ଯୁବକକୁ? ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଦିନକର କଥା ନୁହେଁ କି ଗୋଟେ ଘଡ଼ିଆର କଥା ନୁହେଁ, ଏହା ପରିବାରରୁ ସୃଷ୍ଟି ହେଇଥାଏ। ପରିବାରରେ ଆମେ ଯଦି ଭଲ ପାଇବା, ଆମେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ଯଦି ନିଜ ହୃଦୟରୁ ଭଲ ପାଉଥିବା ନିହାତି ଆମେ ଆପେ ଆପେ ଗୋଟେ ବହି ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହେବା। ଆଉ ପ୍ରତିଟି ବହି ଗୋଟେ କାଳଖଣ୍ଡର କଥା କହିଥାଏ। ଆଉ ଯଦି ଆମେ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବା ହୁଏତ ଆଜିକାଲିକା ସମୟରେ 30 ସେକେଣ୍ଡର ରିଲ୍ର ଦୁନିଆରେ ଯଦି ଆମେ ଗୋଟେ କବିତା 300 ବର୍ଷ 400 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ତାକୁ ମନେ ରଖିପାରୁଛେ, ତା ଧାଡ଼ିକି ଯଦି ଆମେ ଗୁଣୁଗୁଣୁ ହେଉଛେ, ସେଇଟା ହେଉଛି ବହିର ତାକତ। ସେଇଟା ଆମ ପିଲାମାନେ ହେଜିବା ଦରକାର, ତାକୁ ବୁଝିବା ଦରକାର, ତାକୁ ପଢ଼ିବା ଦରକାର। ସପ୍ତମ ରାଜ୍ୟ ପୁସ୍ତକ ମହୋତ୍ସବକୁ ନେଇ ଚଳଚଞ୍ଚଳ ସମସ୍ତେ ଉତ୍ସାହିତ ପାଠକ, ଉତ୍ସାହିତ ଲେଖକ ଆଉ ସବୁଠୁ ଉତ୍ସାହିତ ଅଛନ୍ତି ପ୍ରକାଶକ। ତେବେ କ'ଣ ରହିଛି ପ୍ରକାଶକଙ୍କ ଅନୁଭୂତି ଆସନ୍ତୁ ସାଉଁଟିବା। ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛୁ। ମୁଁ ସୁଧୀର ମୌଡୁଣୀ, ପ୍ରକାଶକ ବିଶ୍ୱମୁକ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଲାଗେ ଏ ଚଳିତ ସଂସ୍କରଣ ପୁସ୍ତକ ମହୋତ୍ସବ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କେତେ ଉତ୍ସାହଜନକ ହୋଇଛି? ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉତ୍ସାହଜନକ ହୋଇଛି। ଏହା ଯେତିକି ମାନେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସଜାଯାଇଛି ତାଠୁ ବେଶୀ ଲେଖକମାନେ ବହୁତ ସବୁ ଓଡ଼ିଶାର ସବୁଆଡ଼ୁ ସ୍ଥାନରୁ ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ପୁସ୍ତକ ଭଲ ଭାବରେ ବିକ୍ରି ଚାଲିଛି। ଫେସବୁକ୍, ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଆଉ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆର ଯୁଗରେ ଯୁବପିଢ଼ି କ'ଣ ସତରେ ବହିକୁ ଆଦରିବେ? ଆସନ୍ତୁ ପଚାରିବା। ଆମ ସହିତ ଜଣେ ଯୁବ ଲେଖିକା ଅଛନ୍ତି। ସେ କେତେ ଆଶାବାଦୀ ଅଛନ୍ତି ଯେ ଯୁବପିଢ଼ି ସତରେ ବହିକୁ ଆଦରିବେ? କଥାରେ ଅଛି ଯେ ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାଦପି ଗରିୟସୀ, ଜନ୍ମ ମାଟି ଆଉ ମା ସବୁବେଳେ ମହାନ। ଠିକ୍ ସେମିତି ଭାଷା ମଧ୍ୟ ମହାନ। ତେଣୁ ସବୁବେଳେ ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ଯେ ମାଉସୀ ଯେତେ ଭଲ ହେଲେ ବି, ଯେତେ ସ୍ନେହ ଭଲ ପାଇବା ଦେଲେ ବି କିନ୍ତୁ ମାଆର ଜାଗା କେବେ ନେଇପାରିବ ନାହିଁ। ଠିକ୍ ସେମିତି ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଦ୍ୱାରା ଆମେ ଯେତେ ପହଞ୍ଚିଲେ ବି ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ, ଯେତେ ବି ସହଜ ମାଧ୍ୟମ ହେଲେ ବି କିନ୍ତୁ ବହି ସବୁବେଳେ ବହି। ଆଉ ବହିରେ ଯେଉଁ କଥାଟି ଅଛି ସେଇଟା ହୁଏତ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ହଁ ଏଇଟା ସତ, ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ବେଶୀ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରୁଛେ। ସେ ପୋଡ଼କାଷ୍ଟ ହେଉ କିମ୍ବା ରିଲ୍ସ ହେଉ କିମ୍ବା ଓପନ୍ ମାଇକ୍ ଶୋ ହେଉ, ସବୁକିଛି ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ପହଞ୍ଚି ପାରୁଛେ ସତ, କିନ୍ତୁ ବହି ସବୁବେଳେ ବହି ହିଁ ରହିବ। ଶୀତ ଯେତେ ବଢ଼ି ବଢ଼ି ଯାଉଛି ପୁସ୍ତକ ମହୋତ୍ସବରେ ଲୋକମାନଙ୍କର ଭିଡ଼ ସେତେ ଜମୁଛି। ଆମ ସହିତ ସେମିତି ଜଣେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ପ୍ରେମୀ ଲୋକ ରହିଛନ୍ତି ଯେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ମନସ୍କ ଲୋକ ରହିଛନ୍ତି। ପଚାରି ବୁଝିବା କ'ଣ ରହିଛି ତାଙ୍କର ଅନୁଭୂତି, ଆଜି ଏ ପୁସ୍ତକ ମହୋତ୍ସବରେ ଯୋଡ଼ି ହୋଇ ସେ କେତେ ଆନନ୍ଦିତ। ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଏଠି ଆସିକି ବହୁତ ଆନନ୍ଦିତ କରୁଛି ଏବଂ ଏହି ବର୍ଷ ବହୁତ ଭଲ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଆୟୋଜନ କରାଯାଇଛି। ଏଇଟା ଯେଉଁ ଦେଖୁଛନ୍ତି ରମାକାନ୍ତ ରଥଙ୍କର ଶ୍ରୀ ରାଧା, ଯେଉଁଟା ଆମର ପାଇଥିଲା ଆୱାର୍ଡ଼। ଆଣ୍ଡ ସିଏ ତ ଜଣେ ଚିର ନମସ୍ୟ ଲୋକ, ଡାଉନ୍ ଟୁ ଅର୍ଥ ଲୋକ ସେ। ଆଣ୍ଡ ଆକ୍ଚୁଆଲି ସେ ମୋ ଭିଣେଇଙ୍କ ଭିଣେଇ, ମୋ ନାନୀର ନଣନ୍ଦେଇ। ତ ମୋତେ ଦେଖି ବେଶୀ ଖୁସି ଲାଗିଲା। ଆଉ କ'ଣ କହିବି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି, କିନ୍ତୁ ଶ୍ରୀ ରାଧା ବିଷୟରେ ମୁଁ ଯେତିକି ବି ପଢ଼ିଛି, ସେ ଯେଉଁ କବିତା ସେ ଯେଉଁ ଲେଖିଛନ୍ତି, ଜଣେଇଛନ୍ତି, ତା'ର ସ୍ପର୍ଶ ସେଟା ବହୁତ ଭଲ ଥିଲା। ଯୁବପିଢ଼ି ଏବେ ବହି ମୁହାଁ। ନିଜ ପ୍ରିୟ ଲେଖକଙ୍କ ବହିଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ନିଜ ପାଠ୍ୟ ପୁସ୍ତକ ଖୋଜିବା ପାଇଁ ଏବେ ବହି ମହୋତ୍ସବରେ ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ଅନେକ ଯୁବପିଢ଼ି। ଆସନ୍ତୁ ପଚାରିବା କ'ଣ ରହିଛି ଏହି ବହି ମହୋତ୍ସବରେ ସେମାନଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା। ମୁଁ ଆଲିସନାଥ, ମୁଁ ରମାଦେବୀ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ ପଢ଼ୁଛି। ଆଣ୍ଡ ଏଇଟା ବହୁତ ଭଲ ପ୍ଲେସ୍, ମାନେ ଆସିକି ବହୁତ ଭେରାଇଟି ଟାଇପ୍ର ବୁକ୍ ଯେଉଁ ଅଥରଙ୍କ ଯାକ ସବୁ ଆଭେଲେବୁଲ୍ ଅଛି। ଆଣ୍ଡ ଏଇଟା ଯେଉଁ ଅର୍ଗାନାଇଜ୍ ହେଇଛି ଏଇଟା ବହୁତ ଭଲ ହେଇଛି। ସବୁ ବହୁତ ମାନେ ଫୁଡ଼୍ ବଗେରା ସବୁ ଅଛି, ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ। ଆଣ୍ଡ ଇଟ୍ସ ଏ ଗୁଡ୍ ପ୍ଲେସ୍, ମାନେ ଆସିକି ସବୁ ଟ୍ରାଏ କରିବା କଥା ଥରେ। ଆଣ୍ଡ ସବୁ ଅଥର ବଗେରା ମିଳିଯିବେ।
दर्शक बंधु आम सहित संयुक्त होती ओडिया सारस्वत जगतर जड़े अनन्य लेखिका जड़े सारस्वत साधिका मैडम सुनीति मुंड मैडम आपको स्वागत करुचु जड़े विशिष्ट नारी लेखिका भाव में आपड़ कौन भावती जे पुस्तक महोत्सव भाव भितर गोटे नारी लेखिका को आग को बढ़िया प्रोत्साहित कर देखो लेखकर आउ नारी पुरुष सेमती किसी न थाए मु भावे जी लेखिला से लेखक है वर्तमान तो बहुत महिला माने लेखिले बहुत प्रकार पुस्तक आम पाखे प्रकाशित होउची पुस्तक मेला तो बहुत लेखिका तांकर सृजनी को एठी आनी पारिछंती आग को बढ़िले आ गोटे नारीर अनुभव को से जेते सुंदर भाव व्याख्या करि पारि थाए कहीं से गोटे माँ से जेते बड़े गर्भ धारण करिवार जो क्षमताटी ता पाखरे रही लेखा मध्य सही प्रकार जे गोटे थीम को गोटे कॉन्सेप्ट को आमे गर्भस्थ करू तापरे गर्भ भितर गोटे माँटे जो प्रकार अनुभव सब करि थाए से लेखिला बेलू को से सब कथा को से गर्भ वेदना गर्भर से आनंद से बात्सल्य से सब को अनुभव करे जेते बेले से प्रकाश पाई जाए डेलीवर हो जाए तेणु डेलीवरी पीरियडटा को मध्य से आनंद नहीं पारे तेणु मु सब बेले माने सृजनटा को गोटे मातृ गर्भ सहित माँ सहित तुलना करि आसी आउ से अनुभवटा बहुत आनंद भी देई थाए। पुस्तक महोत्सव केवल बहिर आसर नुहे यह माध्यम ओडिया लोकटीए आम ऐतिह्य विषय जाना पाचे तेज कौन रही विषय आसतु जाना सर ये पुस्तक महोत्सव माध्यम ओडिया लोक आम इतिहास विषय जानापी चाहते आम ऐतिह्य विषय जानापी सुजोग पाँच कौन कहे बाबद देखो एटा पुस्तक मेला खाली पुस्तक न था आ डिपार्टमेंट भी आम डिपार्टमेंट ऑफ कल्चर से ही कर हेरिटेज कल्चर आम इंटाक तरफ आम स्टल लगेचु 25-30 वर्ष है ओडिशा रे इंटाक बहुत काम कर कंजर्वेशन प्रिजर्वेशन आमे ही एटा करिथिलु ए जो कटकर मेरीटाइम म्यूजियम आमर नेताजी भवन बहुत जगार आमे कंजर्वेशन करिचु आमे प्राय 40टा एमतिया जगह हुकीतलार सेटा भी आमे कंजर्वेशन करिचु म्यूजियम ऑफ जस्टिस हेची रानी बाखरी टाउन हॉल संबलपुर एमतिया मेजर आमे प्लस सेटा भी नुहे गोरा कबर रे भी आमे रेनोवेशन करथिलु आउ कदम रसोल रे भी करिचु भुवनेश्वर में बहुत मंदिर को करिचु आमे जहाँ जहाँ सब करचु ताकू शोकेस एठी करिचु आमे देखैचु आगरु केमती थिला आम रेस्टोरेशन पर केमिति हैला एबे भी आमर चारिटा मेजर प्रोजेक्ट चली चांदबाली रे गोटे फ्रंट ये होची कटक मैरीटाइम म्यूजियम को आउ थरे होबो आ नीलकंठ दासंकर भी घरटा आमे ही मनोज दासंकर सेटा भी रेनोवेट करिथिलु इंटा गोटे 40-42 वर्षर संस्था एटा सेंटर फॉर एक्सीलेंस आमर मेन कम है एडवोकेसी एक्टिविज्म अवेयरनेस आम सब हेरिटेज क्लब खोलू स्कूल गुड़ारे बहुत जगार आउ टैंजिबल इनटैंजिबल बहुत हेरिटेज जगह जमी काली आम दिवाली पाइचु एबे माने आम खाली मंदिर मठ कि बिल्डिंग काम करूनु जोटा अदृश्य भी अच्छी विच इनटैंजिबल अल्सो तापर भी काम करिचु रिसेंटली एबे आम आदिवासी 62टा आदिवासी ट्राइब आगे ओडिशा रे तांकर डॉक्यूमेंटिंग बहुत कम होईची आम सेटा भी टेकअप करिचु बहुत एमती ऑनगोइंग प्रोजेक्ट अच्छी आमर 14टा चैप्टर ऑलरेडी ओडिशा रे अच्छी आसंता दिन में पुरी भी खोलू ढेंकानाल खोलू आम चाहबू देखो ओडिशा रे जेतिकी ऐतिह्य अनडॉक्यूमेंटेड अच्छी बोधे कौ राज्य थी ना बहुत बहुत हजार हजार मंदिर आमर एमती अच्छी जोटा गोटे अटेंशन दरकार आम ओडिशा रे आज डेट रे प्राय 88टा ASI प्रोटेक्टेड 218 स्टेट आर्कियोलॉजी और गोटे वर्ल्ड हेरिटेज साइट मोटामोटी 300 एमतिया मंदिर अच्छी जहाँ संज्ञान आइदर सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट नौ वर्ल्ड हेरिटेज साइट यूनेस्को देखे किंतु आमे जेतिकी काम करिचु आमे ऑलरेडी 6500 मंदिर को माने ये को बाद ये 300 को बाद आमे ऑलरेडी आइडेंटिफाई करिचु सेटा आउ बहुत भी हबो।
किणाबिका को नहीं उत्साहित अच्छा प्रकाशक आउ लेखक उत्साहित अच्छा निज प्रिय बही को जिते पाठक मैंने खुशीर सहित साउंटी नौ आम सहित से जड़े प्रकाशक रही जी आपण नुआ नुहति जहाँ को सब दूरदर्शन टेलीविजन माध्यम देखती आ प्रकाशक भाव में कौन अनुभव आ अनुभूति रही आसतु पचार। आज्ञा नमस्कार। निश्चित भाव में ये हूँ सप्तम ओडिशा राज्य पुस्तक महोत्सव पुस्तक मेलार पुस्तक महोत्सव होती सतरे बहुत निरा कार्यक्रम ए वर्षर आयोजन बहुत सुंदर लगुच। आप देखिए पाखापाखि 250 अधिक प्रकाशन संस्था आसुँच फूड कोर्ट होती सेल्फी पॉइंट होती मनोरमा रमादेवी 125तम जयंती स्वतंत्र व्यवस्था करा सरदार वल्लभ भाई पटेल बंकिम चंद्र ओडिया साहित्य संस्कृति अस्मिता को लेकिन जिते भरपूर व्यवस्था करा समस्ते बहुत एंजॉय कर प्रकाशक भाव में मोर यहाँ हूँ द्वितीय थर आसवा। गत वर्ष मुझे कम बही थिला ए वर्ष पाखापाखि 70-75 बही मुझे आसी किसी विशेष बही अच्छी जहाँ को लोक खोजुन रखिकी दृष्टि आम आनीचु जदिव गल्प उपन्यास प्रबंध एवं कविता ये सब अच्छी ता भितर 2-3टी बही मो प्रकाशन एथरक बहुत लोक आग्रह माने आकर्षित करुच्ची। गोटे हूँ ओडिशार इतिहास स्वर्गत प्यारीमोहन आचार्य जहाँकि 1879 मसीह तो प्रथम रचना करते इंग्रेज मान समय से बहीटी प्रकाश पाई नाला कि 1925 मसीह प्रथम संस्करण होता जार 2025 100 वर्ष पूर्ति होची। आमे ताको बहु कष्ट करी से बही एबे नाही मार्केट रे सीसा अक्षर पढ़ी होनी ताकू गोटी गोटी अक्षर को टाइप करके आम नुआ बही आनीचु एवं पाठकों पाखर मध्य पहुँचापी चेष्टा करूँ। ओडिया साहित्यर सामाजिक सांस्कृतिक इतिहास जोटा कि सोशल कल्चरल हिस्ट्री जहाँकि प्रत्येक ओडिया जाना दरकार से बहीटी मो पाखे अच्छी। या व्यतीत गाल्पिक भाव में ओडिशार बर्तमान सबुठ अत्यंत परिचित सी अरविंद दास तांकर 3 खंड नुआ बही अच्छी रेनकोट गोटे उपन्यास एवं कंढई घर एवं मोनालिसार हस। या व्यतीत अनेक बहुत भल गाल्पिक उपन्यासिक प्राबंधिक से बही पुस्तक अच्छी। सबुठ बड़ कथा हूँ अनेक युववर्ग आम भितर गोटे भूल धारणा थिला जे बही आउ किए किणुना बही किए पढ़ुना समस्त सोशल मीडिया सहित अच्छा सोशल मीडिया पुणी मुह फेरले लोक मैंने मुझे देखुची अनेक लोक खोजी खोजिका आसुँच जो मैंने प्रिय लेखकों को से कारण जेहेतु सोशल मीडिया गोटे साहाଯ୍य करे आमर यही राइटर बही कौ स्टल मिलूँ सोशल मीडिया बाहर मेसेज पहुँचे और से आसिक नौ अनेक लोक बाई पोस्ट घरे बसिक नौ तेज मोटामोटी देखी जब कहवाक जाए ताने एथरक पुस्तक महोत्सव बहुत आनंद होती। आज तो मात्र 5-6 दिन होती आगू आहरी गोटे सप्ताह बाकी अच्छी मु आशा करी आहरी अधिक लोक आसवे आ किणाबेका भी संतोषजनक अच्छी। तुमे तो अक्षय समय अश्रुतुली धरी आंकी अछ जो मंजुल छवि ए माटी नाही ता मरण व्यक्ति सीना जाईपारे मरी व्यक्तित्व तो चिरजागरण ए माटीर से प्रणम्य मनीष माने से माटीर प्रणम्य महानायक माने जो माने माटी पाई समर्पी देइछन्ति निज तमाम जीवन से प्रणम्य मनीषों को मध्य आम पुस्तक महोत्सव रे देखा पाऊँ तांकर गरिमा संपन्न इतिहास आ जानिबा को पाऊँ तांकर गरिमाशाली जीवन आ जीवनी को। दर्शक बंधु सप्तम पुस्तक महोत्सव 2025 केवल पुस्तकर संभार नुहे केवल शब्द कवितार आसर नुहे यह माध्यम ए महिम्न जातिर से वरेण्य मनीष मानू से वरेण्य सारस्वत साधक मानू ओडिया अस्मितार से संवाहक मानू आम जानिबा को पाऊँ तांको विषय अनेक किछि। सतरे राज्य सरकारंकर अनवद्य परिकल्पना आगामी पीढ़ी मानक पई उत्तर पीढ़ी मानक पई गोटे अनन्य अनुभूति हो रहिबो। आगकू ओडिया साहित्यर जय हो ए पुस्तक महोत्सव आगुसर हो ए कामना सहित मेलाणी नौचु। जय जगन्नाथ, वंदे उत्कल जननी।